पछे जाज में दो कड़ी कह दे सगळी ब्राह्मण की। हाँ, केजो, केजो, दो केजो, तीन केजो। मालजी ओ बधिया धर्म बधी नर काया, चांदण पाट मंड्या चौकोर। कलश थरप नर जमा जगावे, बा पूजा चढ़े अलख मोर। अरे। महिमा मोकळी माल थारे मेळे, मेळा में मिलसी संत किरोड़। अरे भाईड़ा को मेळो तो बापसी बरसी। अरे। तो भक्ति तो ही रूपादे की। रावळ मालदे जी कोई भक्ति कोनी करी। ए तो आंकी सातवीं शक्तियां। जैसे जैसल जी की सात के मायने तोळादे, रावळ मालदे जी की सात में रूपादे, तो बड़ा बड़ा संत व्या ना आंकी सात में शक्तियां है। तो देखो, भक्ति रूपादे की ही और बाकी भक्ति पक्के है, बी टाइम पर स्वर्ग लोक से और देखो परवानो आयो। तो परवानो देखो रावळ मालदे जी पढ़े रे काई वार्ता। राधा स्वामी बेगाराम जी। भगत और भगवान की जय, गंगे मात की जय। हाओ मालजी, सुरग तणा धन आया परवाना। रावळ मालदे जी लियो निवण किर जोड़, जाले में मर्द जोत ने हालो। अरे सुरगा में मिल गया थाने। महिमा मोकळी माल थारे मेळे, मेळा में मिलसी संत किरोड़। अरे भाईड़ा को मेळो तो भागसी बरसी। तो देख रावळ मालदे जी परवानो पढ़ के और खुशी वे। अरे। और खुशी वे बेटा वे घोड़े सवार और विदा विया तो नगरी का लोग देख और राजा ने विचार करे कि राजा औरां दिनां जाए, सेना साथ में जाए। अरे। और आज एकलो ही जाए और कोई ने खेर भी कोनी जाए। तो बी टाइम पर नगरी का लोग रावळ मालदे जी ने काई एक सवाल के, काई वार्ता। बोले। गढ़ हाल्या। अरे। और मांयला की बात बताओ राठौड़। हे राजा, औरां दिनां जाओ साथ में सेना रे, अर आज अकेला ही जाओ। जणा के सुणो रे भाई, कांई आया जठे म्हे पाछा जावां। अरे। और नहीं म्हाने दूजी ठौड़। वाला नहीं भाई। जठे आया बठे ही जावां। आया जिठे म्हे पाछा जावां। अरे। बा बूंद है जिकी बीच समुद्र में पाछी रह जाए। आया जठे म्हे पाछा जावां और नहीं म्हाने दूजी ठौड़। महिमा मोकळी माल थारे मेले, मेळा में मिलसी संत किरोड़। अरे। भाईड़ा को मेळो तो भरसी भरसी। भरसी। तो राजा देखो, बठे हूँ देखो स्वर्ग लोक की तैयारी करे है और कांई वार्ता बण जावे। भगत और भगवान की जय हो। वंदे मात की जय हो। दासी आत्मा की जय हो। हल हल बात हुई हलकारे, अर चल चल बात हुई चौफेर, अर गूगळ धूप राजा घोड़ला ने खेवे। जणा सुरगा में जा री है लूमती सी लोय, और घम घम पाव घोड़ला का बाजे। तो बी टाइम पर लोय में लोय वे, राजा शरीर ने लेर उड़ जाए। आगे स्वर्गलोक गेट पर जाए, बी टाइम पर गेट बंद हो। अरे। कोटवाल ने पूछे, भाई गेट बंद क्यों? अरे भुलाएड़ा आया, खोल। राजन, जोड़ा सूं हो के एकला ही? बोल्या, जोड़ो तो ल्यायो। तो जोड़ो नहीं ल्यायो, तने पतो होणो चाहिए, बिना तने जगह कठे। राधा स्वामी राजा आवे तो ये जगह नहीं। तो बी टाइम पर राजा देख बोल्या, मने इयां को पतो होतो तो मैं साथ लेर आता। अब कांई? तो राजा लिख परवानो। और रूपादे कने बैठी। तो देखो, कांई परमाणु रूपादे पढ़े, कांई वार्ता। भगत भगवान की जय, वंदे मात की जय, चौरासी आत्मा की जय। सुरग तणा थाने आया परवाना। राणी रूपादे लीजो निवण कर जोड़, राणी ए पाटोदन म्हारी सुरगां में हालो। अरे। और थांके बिना मिले कोनी ठोड़। राणी, मने पतो होतो तो मैं साथ ले रहा था। अरे। अब देख, और परवानो भाई रूपादे पढ़े। अरे पढ़ परवानो, और बेला तो हा चंद्रावल का, अरे बेल ही रूपादे की। तो बी टाइम पर आपकी जो बेल और रथ में बैठे, एकानी रथ में बैठे, तो राजा के राणी और ही रूपादे सूं बड़ी, बीको नाम हो राणी चंद्रावल। राणी चंद्रावल विचार करे, राजा तो गियो, अब ओ ठा कोनी गियो कठे। अरे। पण अगड़ जाए। तो राणी चंद्रावल देख रूपादे ने कांई एक सवाल केवे रे, कांई वार्ता। वार्ता।